जैत्रे महावं देवाय नमः देवाय नमः देवाय नमः ज्ञानाज्ञाने नमः ज्वालानंदनाय नमः करणे नमः ज्वालने नमः ज्वालाने नमः ज्वलत्तापसन्निभाये नमः ज्वालामुखे नमः जनानंदाय नमः जम्बुद्वीपकृतालयाय नमः जन्मदाय नमः जन्महदाय नमः जन्मान्ये नमः जन्मरञ्जन्ये नमः जनन्ये नमः जन्मभुवे नमः वेदशास्त्रसदृष्टिन्ये नमः जगदम्बाय नमः नेत्रे नमः जीवकारुण्यकारुण्ये नमः ज्ञानदाय नमः जागराय नमः जात्रे नमः ज्ञानदाय नमः ज्ञानगोचराय नमः ज्ञानमये नमः ज्ञानरूपाय नमः ईश्वर्ये नमः ज्ञानविग्रहाय नमः ज्ञानविज्ञानदाय नमः जगदाय नमः जगज्जैत्रे नमः ज्ञानाय नमः दिवागुरुभुराय नमः कीर्तनकरे नमः निराकाराय नमः निर्वाणाय नमः दिनेशाय नमः अमराय नमः भक्तगोणि भावनाय नमः अग्निकोश भयंकरे नमः श्रीरण्यकारणेश्वर्ये नमः ईशानादिशक्तिये नमः धनाधाराय नमः धनप्रदाय नमः अनिमाय नमः महिमाय नमः प्राज्ञे नमः गरिमाय नमः मधिवाय नमः प्राकाम्ये नमः जनादिशक्तिये नमः ज्ञानाय नमः जनादिनाय नमः वज्राय नमः जनावहाय नमः तारके नमः कर्णाय नमः ताराय नमः प्रियंकरे नमः दयानिवाय नमः दयालुवाय नमः देवदेवाय नमः भैरवाय नमः भैरवाय नमः शरणाय नमः ज्ञानजनाय नमः धनकाराय नमः धर्माय नमः धात्रे नमः धर्मे नमः देविकमाय नमः धर्माय नमः नावलाय नमः दमनाय नमः दिनाय नमः ज्ञानाय नमः विद्याय नमः विद्याय नमः रमाय नमः विवाहाय नमः नित्याय नमः नित्याय नमः परमाय नमः प्रधानाय नमः दाताय नमः सर्वपापाय नमः सर्वप्रियाय नमः सर्वप्रियाय नमः परायणे नमः पद्मासनोदये नमः पद्मनाभाय नमः पद्माक्षे नमः पद्मभूषणे पूर्णविघ्ननाशने नमः महेश्वरे नमः पृथ्वी नमः पदक्रमाने नमः परावारे नमः पराज्ञाने नमः परमात्मनाय नमः प्रियं वदाने नमः भक्तिप्रियाने नमः भवाराध्याने नमः भवेश्ये नमः भजनान्ये नमः भवेयात्रन्ये नमः भगवदानावाने नमः भक्ताने नमः ज्ञाने नमः भक्तकराने नमः भवानन्दाने नमः भवान्याने नमः ईश्वराय नमः भक्तानामर्पण्ये नमः भीमाय नमः भक्तानामार्चनाय नमः भूजलाय नमः भूजरूपाय नमः भूजलाय नमः भुवनेश्वर्ये नमः महादेवाय नमः महाकृष्णाय नमः मणिपूर्णवासन्ये नमः मोदराय नमः महामुदरण्ये नमः माताय नमः महादत्ताय नमः महामहान्तकारणाय नमः महावैभवसिन्ये नमः महाप्रदाय नमः महामुक्ताय नमः मुक्ताय नमः मुक्ताय नमः
वरदाय नमः ओम विशालाय नमः ओम वीरदाय नमः ओम वीरज्ञाय नमः ओम विष्णुवे नमः ओम वीररञ्जन्ये नमः ओम विश्वेश्वर्ये नमः ओम विशालाक्ष्ये नमः ओम विष्णुवाय मोहिन्ये नमः ओम विद्यादाय नमः ओम रुद्रदाय नमः ओम ब्रह्मेश्वर्ये नमः ओम ब्रह्मयोगिन्ये नमः ओम ब्रह्मविद्याय नमः ओम ब्रह्माण्ये नमः ओम विश्वाय नमः ओम विष्णुयोगिन्ये नमः ओम विश्वज्ञान्ये नमः ओम विश्वशक्त्ये नमः ओम वीराय नमः ओम विचक्षणाय नमः ओम बालाय नमः ओम बालिकाय नमः ओम बिन्दुस्थाय नमः ओम विश्वमाशविमोचन्ये नमः ओम शिशुप्रायाय नमः ओम वैद्यविद्याय नमः ओम शीलाशीलप्रदायिन्ये नमः ओम वेदाय नमः ओम क्षेमकर्ये नमः ओम वैश्याय नमः ओम आर्यवैश्यवैश्वराय नमः ओम गुरुमश्रेष्ठसंस्थे नमः ओम गुरुमाभवनाय नमः ओम बालकसम्बोध्याय नमः ओम विरूपाक्षसुमोदने नमः ओम सर्वसिद्धेश्वराराध्याय नमः ओम सर्वाभीष्टप्रदायिन्ये नमः ओम सर्वदुःखप्रशमन्ये नमः ओम सर्वरक्षास्वरूपिण्ये नमः ओम विद्याय नमः ओम विष्णुमङ्गलदाय नमः ओम विज्ञानघनरोगिण्ये नमः ओम विचित्रज्ञे नमः ओम विष्णुपूज्याय नमः ओम विष्णुमायाविनाशन्ये नमः ओम वैश्यदात्रे नमः ओम वैश्यगोत्राय नमः ओम वैश्यगोत्रनिवर्तिन्ये नमः ओम वैश्यगोत्रसदृशाय नमः ओम महासंकल्परोगिण्ये नमः ओम संध्याय नमः ओम विनोदिन्ये नमः ओम वेद्याय नमः ओम सत्यज्ञानप्रभोगिन्ये नमः ओम पररोगविष्णुये नमः ओम विष्णुये नमः ओम भक्तकादिन्ये नमः ओम आनन्दे नमः ओम आनन्दे नमः ओम आद्याय नमः ओम वैश्यलोकसुन्दरे नमः ओम तत्त्वात्मनाय तत्त्वाभवने नमः ओम नमोबलाय नमः ओम करुणादित्यमानवाय नमः ओम तत्त्वसाराय नमः ओम प्रमाणाय नमः ओम तपोलोकमादिन्ये नमः ओम तत्त्वस्थाने नमः ओम तत्त्वसाक्षिणे नमः ओम तन्त्रमार्गप्रदर्शने नमः ओम सर्वसम्पत्तिचरण्ये नमः ओम तत्त्वधाने नमः ओम सर्वेश्वराय नमः ओम समानाय नमः ओम समानये नमः ओम अमरहाय नमः ओम सर्वस्तुताय नमः ओम सहगावृद्ध्येयाय नमः ओम सर्वकाष्ठावृद्धाय नमः ओम कालिकाय नमः ओम समुद्दीर्णाय नमः ओम कालिकाय नमः ओम कामरोग्ये नमः ओम वेदान्तहृदयाय नमः ओम समयाय नमः ओम सर्वलोकये नमः ओम सहस्रतलवत्साय नमः ओम सर्ववेद्यरोगिण्ये नमः ओम सर्ववेद्याय नमः ओम गन्धराजरोगिण्ये नमः ओम सर्वकुमाराय नमः ओम स्थाने नमः ओम विलोकनाय नमः ओम विहतिरोग्ये नमः ओम विनप्रगवान्ये नमः ओम विरमधाने नमः ओम विराट्रूपाय नमः ओम वितत्राय नमः ओम पुराणाय नमः ओम स्वाहा ओम समानाय स्वाहा ओम ब्रह्मण्यै स्वाहा मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि अमृतामिठानसे उत्तरे मुखे शुद्ध आचमनीयं समर्पयामि पूगे वैस्तगर्भोदयन्नावलेतलैर्विव मुक्ताचोदनसमायुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यताम् श्रीमद्वेङ्कटरमणेश्वरभातृवृन्दे नमः मुखवासनार्थं ताम्बूलं परिकल्पयामि ఆ తాంబూలాన్ని తాగి నమస్కారం చేసుకోండి తాంబూలానంతరం సమర్పయామి అత కర్పూర నీరాజనం ఎవరైనా జ్యోతులహారం చేసుకోండి గృహే లక్ష్మీ రాష్ట్రస్యయా ముఖేతయా వాచగూరుయామది గౌరీ నిమాయ ఫలిలాయ సత్యేకమది శ్రీమదీసానదుస్పదే అష్టాపది నవపది బహూషి సహస్రాక్షర పరమేశ్వరం హిరణ్యవాత్రమపదే నవైశ్వరహాదుర్దదే నమః కర్పూరహారమంగళ్య నీరాజనంబరభయామి నీరాజనంబరం సహాయమేవ వక్షాని ధారయామి నమస్కరోమి హర నమః పార్వతీ భవే హర మహాదేవ శంభో శంకరః దేవో వసునాకి దేవో వసునాకి దేవో వసునాకి వస్తుంది ఎవరు కూడా లేవద్దు అక్కడే కూర్చోండి మీ స్థానంలో మీరే కూర్చోండి మీ దగ్గరనే ఆలోచింది మీరందరూ అక్షతం తీసుకోండి అందరూ కూడా మూలం నక్షత్ర
वाचालीं वाचा निरृतं ददामि शिवं प्रजायै शिवमस्तमज्ञो वासं जैन विद्महे कुसुमपुत्रे च तत्रमाच्छादयामि सामाच्छादयामि कृत्यं दर्शयामि गीतं श्रावयामि आन्दोलिकानारोहयामि अश्वानारोहयामि गजानारोहयामि समस्तराजादेव सर्वं सर्वात्मकः श्री वासवी कन्यका परमेश्वरी महात्रिपुरसुंदरी देवता पादारविंद अर्पणमस्तु एतत्फलं श्रीवासवी कन्यका परमेश्वरी महात्रिपुरसुंदरी देवता चरणारविंदार्पणमस्तु अंदरू आत्म प्रसन्नेष्ठंगा भाविंచి नमस्कार చేసుకోండి